जीव कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए। आँखी ले आंसू चुहे, आंसू चुहे ना। जब देख के पर पीरा, मन धरे नहीं धीरा, जीव कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए। आँखी ले आंसू चुहथे रे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। जब देख के पर पीरा, मन धरे नहीं धीरा, जी कलप कलप जाई, अंतस ह कलबलाए। आँखी ले, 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 आँखी ले आंसू चुहथे रे। इही ला, इही ला, इही ला भजन कहिथे ना। इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। काय भजन? हैं? दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। अरे, जेन महतारी 9 महीना तक के तोला कोख में रखे, एक लोटा जल सारी समस्याओं का हल। मोर बेटी, मोर बहिनी मन उपास रहिथे, भाई मन भी रहिथे। रोज सुबह ले नहा के पानी बर कहूं तरसाए अउ ओखर बाद कहूं लोटा लोटा जल चढ़ाए, तेनो कोई फायदा के नहीं हे साहब। हाँ, कोई फायदा के नहीं हे। हम अपन घर ला स्वर्ग बनाबो कहिथन, कइसन म बनही? पुट्टी करवाबे तब बनही, हैं? कि मेड इन चाइना के झालर लगवाबे तब बनही? ओखरे घर ह स्वर्ग ए, जेन घर म दाई ददा के सम्मान करे जाथे, बहिनी ला आदर दे जाथे अउ भाई भाई म प्रेम रहिथे, तेने घर ह स्वर्ग ए भाई साहब। रामायण में लिखा है, का लिखा है? जहां सुमति तहां संपत्ति नाना। जेन घर म सुमति हे, तेन घर। घर ला बना ले सरग, मुक्ति के गढ़ ले मारग, सब सुख ह समाही, सब देवता के सहाई। सुमत के फूल फूलथे रे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। जय हो। ये सब भजन हे, गाना जरूरी नहीं है, जीवन में करना जरूरी है। अउ काय भजन? अंधवा के बन जा आँखी, खोरवा के बन जा पाँखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। अंधवा के बन जा आँखी, खोरवा के बन जा पाँखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। कोई सूरदास रस्ता भटक गे, हाथ पकड़ के रस्ता ला दे, भजन हे। हाँ, मोर बेटी बहिनी मन बइठे हो, बेटा ध्यान से सुनना, मैं आप मन ला कहत हँव। तुम्हर घर के दुवारी म कोनो दिन अचानक, कोनो बेरा, कोनो जाके चिल्लाथे अउ कहिथे, "दाई, रोटी दे दे, दाई, बासी दे दे, दाई, एक मुठा खाए बर दे दे, दाई," कहिके चिल्लाथे, चिल्लाथे ना? चिल्लाथे। लेकिन दुख के बात हे, कतको कतको दुवारी म घटना घट जथे। का? दुवारी म भिखारी चिल्लाथे, "दाई, बासी दे दे।" अउ भीतर पार ले वो दाई चिल्लाथे, "हमर घर कोनो नइ हे।" कर डरे भजन, चढ़ा डरे शिव जी म जल। अरे टेंशन नहीं लेने का भाई। हाँ, मौका परथे त बड़े बड़े आदमी घर घलो खाय ल नइ रहय। अब मान ले जा वो दिन कहूँ भिखारी आए हे अउ सही सही तैं काहीं नइ रांधे हस, कुछ नहीं करना है, एक गिलास पानी निकालना है, निकाल के भिखारी ल देना है अउ कहना है, "भैया, कोनो काल के मोर दुवारी म आए हस, देवता बराबर आए हस, आज मैं गरीबिन काहीं नइ रांधे हँव, ले मोर हाथ के गिलास पानी पी ले," कहिके वो भिखारी ला आप देहू ना बहिनी, वो हंस के पीही अउ आप ला आशीर्वाद दे के जाही। अब ये काम ला मोर बेटी बहिनी मन करे त मैं बताओं, जिंदगी म कभी हवन करे के जरूरत नइ पड़े। सबसे बड़ा यज्ञ भूखे ल भोजन कराना अउ प्यासे ल पानी पिलाना, एला कराबे त होही का? अंतस म भर ले दया अउ बांट सबला मया, मन ला तैं कर ले चंगा, अही म जमुना गंगा। तीरथ के फल मिलथे। का कहिथे? इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, ओ, इही ला भजन कहिथे जी। एक गलतफहमी आदमी पाल डरथे। जहां भी जाना, जब भी जाना, कथा सुने बर, मनोरंजन समझ के मत सुनना बेटा। हाँ, चित्त लगा के सुनना। काबर? कभू कभू यहू रिएक्शन कर देथे। सोझ बाय बइठना अउ सोझ बाय ही सुनना, नहीं त आज के आदमी रामायण के घलो अर्थ के अनर्थ निकाल देथे। अउ जेन ए मेर बइठ के अपन बुद्धि ल खपाथे ना, तेन ल एक दिन खपे ल लगथे। ये मैं नहीं कहत हंव, रामायण म लिखाय हे, माता सती अपन पति भोलेनाथ के संग म रामायण सुने बर गइस। अब भोलेनाथ रामायण सुनिस, ससन भर सुनिस, लेकिन माता सती अपन बुद्धि ल खपा दिस। हव, बुद्धि ल खपा दिस। अब एक चीज बताओं, कथा सुनत सुनत जेखर भी ध्यान लगाबे, जेखर स्मरण करबे, वो परमात्मा ओखर पूर्ति करथे। भोलेनाथ कथा सुनत हे अउ सुनत सुनत कहत हे, काश मैं जेखर कथा सुनत हंव, तेन भगवान के मोला दर्शन हो जतिस। अउ दर्शन होगे, दर्शन होगे। कथा सुने के बाद जब रेंगत जात रहे ना, त ओती बल रामचंद्र जी महाराज माता जानकी के तलाश करत हे रोवत रोवत। भोलेनाथ भुलन के पांव परथे अउ सती ल देख के कहिथे, सती, ये मोर मालिक हे, ये मोर प्रभु, तहूं पांव पर ले। त माता सती का कहिस? हैं? का कहिस? का कहिथे? बेटा दई, ये फो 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 रोवत हे भगवान, कहिथे, हम एखर पांव ल नइ परन। अतकेच गलती करिस, होइस का? अपने ददा घर के बरत आगी म झपा के मरे लग गे। कोन ला? माता सती ला। जब माता सती के अइसन गति हो सकत हे, त तोला मोला मंगलू खोरबाहरा ल कोन पूछत हे? निवेदन आप सबसे, हाँ? कहाँ जाबे तैं ह काशी, गर म लपेटे फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हाँसी। कहाँ जाबे तैं ह काशी, गर म लपेटे फांसी, कभू करे नहीं धरम, सबके उड़ाए हाँसी। बैरागी के संग धर ले। कोन हे बैरागी? कोन हे बैरागी? अभी कांवड़ यात्रा गेंव ना, कांवड़ यात्रा, ओमा सामने में एक भाई पताका धर के रेंगत रहिस होही, ध्वजा, है ना? ध्वजा धर के जेन भाई रेंगत रहिस होही ना, वही ध्वजा म वो बैरागी रहिथे। कोन बैरागी? हनुमान जी महाराज। वही ध्वजा म बइठे रहिथे वो। अब आप सौभाग्यशाली हो, यहाँ आप विराजमान हो। अउ दुनिया म दुए झन बैरागी हे बेटा, दुए झन बैरागी। कोन कोन? राम कथा के कहने वाला भोलेनाथ बैरागी अउ राम कथा ला सुनने वाला हनुमान जी महाराज बैरागी। हाँ? अब मोर बारे में अनाउंस करत रहिन हे, बैरागी जी, बैरागी जी। अरे नहीं, गलत नंबर। मैं कोई बैरागी बैरागी नो हूँ, मैं जात के बैरागी हूँ। हाँ? बैरागी के संग धर ले, पर पीरा ला सुमर ले, अहि कहिथे रे रामायण, सेवा म हे नारायण, हरि हारे ला मिलथे रे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, ओ, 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 इही ला भजन कहिथे ना। इही ला भजन, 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 इही ला भजन। बोलिए उमापति महादेव की जय हो।